आहो कल्लू भैया बड़ी उदास बैठनी हो। भागले यहाँ से बहिचो जरल देहिया नून लगले न है। Oh no. केने खोरनिया से जा लगी हो, केने लूटे पट गनी है। केने लूटे पटे जीवे, जरा लूटे जा हली उ तो दूसरा करके चाल गेल। तोर मालवा भाग गेला। Oh no. बहिचो भाग गेला, ओकर रोसगादी हो गेली की 2 महीना से फोन फान भी ना करे थे के मिली तो मिली कैसे। ए हो कल्लू भैया मिले के उपाय बताई हो। उपाय तो बताओ ना, लेकिन लड़कार के फटकार ना दी है। कल्लू भैया के बात हमनी दोस्त नहीं हो ताइयो तो लंगोटिया यारिया ऐसा उपाय बताइबो कि तोर बाबूजी भी ना खिसियाई तू तोरा पर कोई शक ना करता। कैसन उपाय हो जल्दी बताओ ना, एकदम बेचैनी मारले हो मिले ला निबे। बेचैनी मारले हो तो जियो के सिम बेचना ओकरो बहाना मिलियो ले मी। ई आइडिया तू सही लगाए ना, हमरो बाजिया का आलू के बेरोजगार बैठल कोची कर रहे हैं। अब बहन सीमो बेचबो और मालवा से मिलियो लेबो। Oh no. मिल जीती तो बहन 2-3 गो सीमो फ्री में दे देबे। पहले लेना ता ना देवाही। ई कौन भारी बात है के जाही ना बिसुनियन आर्यन मोबाइल में। दिनेश भी हमार लंगोटिया यार ना है के कई बार तो अपन गाड़ी में तेल भरा के हमरा मिले ला ले गेले है। Oh no. गोटिया यार हालू ता दाम दिमाग वांगना काम करा लो, दाम का तुम उठमाथे हैं। बहन जो प्यार के फेरा में पर में तारा बेटा रात दिन कुछ बुझाई था। अरे तू हमरा बेटा बोला ही उपाय बता दे तो बढ़िया इंठे लगनी। Oh no. बाड़ुआ के बात तू बेटा नहीं तो बेटी है रे, हमनी यार नहीं लंगोटिया यार नहीं। चल सीमा ले ले आई। चल चल चलता रुक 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 लंगटे घर चल जीबे पेन ले ही कपड़ा उपड़वा के बाजार के बात हो कैसन कैसन लाल पियर आदमी मिलता। Oh no. जो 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 कौआ कहूँ हंस बन जीती रे जो जल्दी आ। No, no, अच्छा no. ठीक हो जो जो तू ही पेन उन क्या जो जो जल्दी आ यहाँ फेंकना बापा के चक्कर में फंस ना जाए। Oh no. एगो रोजगार मिल गए बहन तेल लगा ले और बाद में जी जीट बीट में होके आज पकड़ा गए तो बहन चकड़ा भी देवे। बहन 2 महीना के बदला हम एक दिन में चुका लुए, हमरे नाम ही कलुआ। का रे बेटा कलुआ बड़ी इतर बितर चढ़ा के जाइत है रे, कहाँ जाइत है रे? चेर को फिक्र ना हाव, घरवा में 76 गो काम पड़ल है, 76 छात लावे चलत है। बड़ी दिन से बेरोजगार बैठल हलू बाजी, आज एगो काम मिललो है। कौन काम मिललो है रे? बड़ी स्टैंडर्ड काम मिललो है, घूमते फिरते पैसा कमा। भीख मांग में का रे? बाजी सिम बेचू सिम। सब्जी बेचवे का रे कलुआ? Oh, no. ना बाजी जियो के सिम बेचो, जियो वाला मोबाइलवा में ना लगा। हा ओ ऊ रे जो मोबाइलवा में चुट्टी चुट्टी भर के लगा है सही बेच जाई रे। हां बाजी ओ देखा ई गांव में घूर घूर के छाता लगा के बेचत रहतिन जहां तहां। हां हां वही काम कर जाई थिया। अच्छा देखा नहीं कि तू काएगो काम धर्मी काएगो तो लगैली से तू भागा हमर बात जर को माना है तू। तोर बात कोची मानी बाजी, हम मान से न करवे जे करेला थी से। अच्छा अपन मानने कहीं तो जो घर के सब काम ऐसी पड़ा रहते हैं मजूरा से करवा ले भाई। मजूरा से करे के अपने कर्म जो का कर्म हमरा कामो करे में मन लगता है, ऐसी 2 महीना से तो हमरा मन न लग रहा है, खाना पीना न ढूक रहा है। का सोच में पड़ के नहीं रे बेटा, जाए माँ जो हम कर ले भाई। जाओ बाजी ए बेगवा कने हो चल अपन सफर के खोज में निकाल। अरे चल मी रे बाहर निकल रे। अबे जियो कल गो आओ जल्दी। अबे जियो बड़ी जीट बाट में नहीं है कल गो लगा सेंट भी मार के आई नहीं है रे। बहन चो कुतवन को जी सूंघ रहा है लगा मिलवे न कर ले सेंट ऐसे मार ले कल गो सूंघियो ना। चल सूंघ लेना ना। चल हाँ, चल चलता चल चल बैठ जल्दी गाड़िया पर, पूरा हम पूरा झकझोर के हम चलावा है समय ने सीट बेल्ट लगा ली है ना तो गिरमा तो गाड़िया फाट भी जीत। प्रणाम भैया। खुश रहो बाबू। कहते सिम दे दे बहा। हाँ लेवे चाहे बोलना। देना 5-6 गो। ले जाओ हमारी यार में नहीं तू। देना तो। केकरा दे में हो? वही जाए तो लभारवा से मिल ले गाँव में कर बेच जाए थी। सिम के बहाने हो? हाँ। अरे यार पहले क्या था तुम? ले जाओ ले जाओ ले जाओ। डालो जल्दी। ले जाओ 2-3 गो सिम ले तो ले। कितना बेच मुझे ले कितना हो तो हो ही जीतो। अब छातवा दादा। छतो ले जाओ हो। क्या? हमरो मिले में ना हो। वो तो मिलवे कर ला ऐसे वाला। ओह वही वाला पुरान का। हाँ पुरान के यार 2 महीना से फोन न करते। हाँ हाँ। अच्छा ता बड़ू अब सीम तो लिया गलो चला ही बेचे साथे। ना कलू हम ना जो हमर धान पिटई था। चल ना ओकर नंदी से सेट करा दू तोरो। अरे हमरो जाय के मान करे थो बाकी हम बाजिया खड़ूस ना। जो जो ना आइन मौका पर धोखा दे देना कि मिले ला नहीं तो हम सुखल नदी पार हो जाली रे डूबते डूबते। तोरी बहन के पानिया ना रहल तो डूबानी कैसे रे? प्यार में डूबा रहा ली रे प्यार एक आदो से करमी तब ना। ज्यादा बकवास ना कर जाय तू हम धान पीटे जल्दी निकल तो। ठीक हो हम जा ही आओ। एयरटेल जियो वोडाफोन रिलायंस आवा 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 लेला आई लियो कोई के ने गइल है क्या बात तो चले कोचियो रे कोची के चाहिए SIM Vodafone Airtel Jio Reliance कैसे देही कैसे को जी 100 रुपया के एक गो। 100 रुपया के एक गो आधार कार्ड लगता मैं 60 रुपया दे देमी। लो निकाल निकाल साले गले वाला चीज का लो के तू तोरा रे जो जो निकालना तू पहले कैसे देखा एक बार डलाओ और 9 महीना चलाओ जियो के नाम फ्री। कैसे चलावे रे? मोबाइलवा में डाल के चलाएंगे आओ तो अपना में डाल के चलाएंगे। जियो एयरटेल धक धक सिम धर थी टावर धर तो धक धक धरती ना। हां दम धक धक धर तो गारंटी के साथ कहती रिलायंस और ले ले जियो ले ले। 52 रुपया दे बोले बता। चल निकाल ले पतली गली से 1 रुपये 100 रुपये से 1 रुपये कम होबे ना करतो। ठीक है अपने पास रख वैसन हम बहुत सिम ले ले। चल जो चले सिम एकदम सस्ते कुछ 100 रुपया में कोनो सिम मिल रहे है कोई चलावे वाला ना थी। हाँ भैया बोला कोची दे दियो कोची वाला सिम दे दियो Jio Reliance Airtel Idea Vodafone सब रख ले हो मन है का। हाँ तो लाओ जो 100 रुपया। हाँ और आधार कार्ड ले लाओ जो। कोची करे थी तो नहीं रे एगो जियो के सिम ले थी 18 साल होइल तो नहीं के और 13 साल ए छोड़ ना ग्राहक ना भड़काओ 18 साल हो रहा है चाहे ना हो रहा है। देख ई बैंक हमर भाई है का तो तू एरा सिम ना दे सकनी। अरे केरा से तो बात कर। अरे तू जानिक ना। अरे ठीक हो भैया हम जाओ अगला दुकान बहन माल के चक्कर में मिलबो ना कर लो बहन माल वो ना जाइयो भैया ना लवा एक और ले लेना जो और रुकिया ना ई सब गालियन में। अच्छा ठीक ये सब मलाइया चौक के गली में रुक ना सकने हैं निकल जल्दी फुर्ती में। हां ठीक हो जाओ भैया तुम जा ठीक ठीक चल। तोरी बहन के खाली छावड़ा ना आवा थिन बहन के छावड़ी तो कोई इतने ना है कि उसे मरे चढ़ाओ बहन हमने बोहनी कान के कर मुंह देख के लिए है बहन। अच्छा अब की बहन लगाम सब्जी बाजी वाला लगा बिजनेस धारे पर तो कल से सब्जी बेचना स्टार्ट बाजी वाला रोल ले लो बाबू का बहन के बाड़ी वाली सब लागल कोई बहन चाहे तो नहीं के छावड़ी जाही बहन के आप की क्या ले ही गांव में वो बहन सब्जी लेके। बहन जी के बड़े लागल है खुलल है के ओ लगा बाजिया सब्जी तोड़े चल गेले। अच्छा बहन जी भैंसिया खान बना दे ले लगा जो हमरे दे पड़ती की जाई बहन सनिया लगा दे ही आज बाजिया आई थी सब्जियां तोड़ के ना तो ऐसा तो पोटिया के ले गाँव में आज कैसे ना कैसे मिल जाना है और से कि कल काके हाल कि चलिया में सब सब्जी बेचे ले खो बहन जो दे रहे तो इतरार नहीं है। तोरी बहन बिना चुन्नी चोकरे खाबे ना करना खाना थे का। हमरा चल भैंस तक पकड़ के हपाड़ देती कि तोरी भैंस ही यहाँ रखल कटोरवा दे दे देबू ऐसा तोरा खाना के दिन मोटा जुए। को तोरी भैंस ला टेंगरा अच्छा आपकी डॉक्टर वहीं जाए तोरा भूख वाला गोली लेबो कभी खा ना ले कितना बढ़िया से के करे बढ़िया सानी पानी लगावे दे रे है बाजी का कर लगा दे ना लगा वाला पूरा सब्जी तोड़ के ले लिया तू साला के काम पर काहे ना के नहीं रे माने ला बड़ी घाटा चल गेलियो एक साला घाटा चल गेल। चल सनी पानी लगा देनी। हां लगा देलियो। चल खाना वाना खा ले और चल तोरा हम काम देहियो अपन वाला सब्जियां बेचल बाजी। हाँ। चल फलना गांव में कुछ ही फलना में होते बाड़ी बिक तो सब्जियां। अरे चल चल तोरो दे दे योरे में से निकालेला तू अलगे बेची हम अलगे अपन बेचबो। ठीक चल चल अब आज छोड़ा के सब्जियों बेचे में मन लगाए कि ना एकदम रात दिन अथी कर लेत पर रहा है ओकरो सरिया देवे कर लिया है खैनी रे। अरे छोड़ा अगले हो गला चल ले तू ई लेके चल जी और हम ही ले चलाई। ठीक ठीक। देख कैसन आज के बोहनी के जान में दिक्कत हो गई रे मान से बेचिए उधार उधार ना लगाइए। ओ सब्जी ले लो हरा हरा सब्जी ले ला हमर पीछे पीछे कल आए थे रे जो ना तू पुरवारी टोलो देने बेचे जेने बेचला शाम के हमरा हिसाब दिए जा जो हम फल लगाऊं बाजी जैसे जो जहां जाएला तेरा हम बेच लेबे हम जाके। ओ सब्जी ले लो सब्जी ले लो सब्जी ओ सब्जी ले लो सब्जी ओ सब्जी ओ पुदीना का चटनी स्वाद लगतो काखनी जीभ से चाटवा जाखनी ओ सब्जी ले लो ओ सब्जी ले लो सब्जी साग मुराई गजरा भिंडी शकरकंद ले ला सब्जी ले लो हरा हरा सब्जी आ गया भाई ओ सब्जी ले लो। ए चाचा कोची ले ले हो सब्जी है बाबू कोची कोचिया हरियर मिर्चाई बैगन मुरई टमाटर सब हो देख ले लेवला ए और ले कुछ चीज लेवला से बोलना बैगन सब मुरझाइलो लगा पला के साग सब जा रहले को ना लेब हम 12 गो बहनवा कराई ना लेवे के मन होता गली ना है चलल गाँव। ओए ले लो सब्जी अरे अरे ओए सब्जी ले लो। आज के जमाना में ठीक काल जा रे जरा खांसी कटाई वाड़वे ला रुसाई बन हरियर सब्जी कोई पूछत ना ले ला लूट कमाल छूट में 3 रुपया किलो बेच लगा जो ना मिलती कार रे। ओ सब्जी ले ला सब्जी साग में गजरा भिंडी सब्जी लेवा मलकिनी अबे तूर के लावे थियो खेत से साग में गजरा भिंडी लमका बैगन गोलका बैगन उजरका बैगन देखा मलकिनी एकदम बढ़िया हवा एकदम अभी तूर के लावे थियो खेत से देखा इल्ला इ करिका बैगन ला ई ले ला फूलगोभी ले ला ना लाओ ज्यादा कैसे देता फूलगोभी 25 रुपया का वो पीस 25 रुपया। हाँ बोला जल्दी अरे महंगा हवा लावा महंगा है कुछ ही लावा यार रुपया लावा जल्दी तोरी बहन कितना करे पर एगो ही बिक लो है लावा मलकिनी ला जे काम से लगा हम कम मन होती लगा खाली बूढ़ी औरत मिल रहे हैं 5 रुपया ना हुआ खुदा मिल के नहीं लेला ना लमका बैगन में लेला ना काम तो चोखा उखा खाया मैं इसके चला बोहनी बाटा हो लो। ओ सब्जी ले लो सब्जी ओ सब्जी लो सब्जी सब्जी बहन चो लगेगा वहाँ सब और आ गए दिन की सबका धान धूरा के टाइम है। ओ सब्जी ले लो हरियर बैगन मिर्चाई हरियर बैगन मिर्चाई ओ सब्जी ले लो सब्जी बैगन मिर्चाई कुछ ले मियां कुछ कुछ भेजे था सब्जी में देखा ना हरा हरा दम सब्जी हवा बड़ा बड़ा कपड़ा कर लाएगा रख लिया। हाँ सब चीज हवा कच ले ला बस जल्दी बतावा टाइम ना हो। बैगन में दे देना बैगन लेगा हाँ 10 रुपये किलो दे दे क्या किलो लेबा 1 किलो दे दे। ओ दे देख लिया ठीक हो डंडी उंडी ना मारियो हम बैगनिए ना। हाँ बैगनिए दा ना देख लिया अपन देख ला इधर देख इधर आवा ना मलकिन बैठो ना। करी को बेगनवा को दे तो खाली गोर के खोजा हैं। कहो तो बहुत अच्छा लगता हो, लेकिन खा के देखा ना पहले खावा तब मजा, पैसे ना पचता, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। करी को बेगनवा से बड़ी खुजली होवा जी ना हो तो पहले खा के देखा। नो देखला बेसिए दे देती झुकता लगा निकालते की देखला ठीक है ना? ठीक है बा लावा अच्छा रो लावा जल्दी जरा लावा पैसा जल्दी चलाइया क्या गाँव घूरे लो अभी। ओ हरियर हरियर साग आ गया, पालक का साग भाई एकदम एनर्जी आ जाएगा ठंडा में, और ठंडा में ठंडा टक रही तो मुराई खाएबा तो जल्दी तो जाएगा। मुराई आ गया भाई मुराई। ओ धनिया का पत्ता एकदम सबसे सस्ता लावा ना 1 घंटा तो करे था और 10 को दिला मुरैया दे ना तू डंडिया मारवा 10 को कल नहीं वो तो दे दिया एकदम लंबे लंबे आवा कोई दिक्कत ना हो तो एकदम खाच खाच काट देते छुरी से तौल के ना दो मुराई ला रखा। चल और पहचान दे अलगाए बा एक घर बैठे से पेट हमर चल जीता तुरंते लूप सा घुस जा घरवा में मैंने तोरा हम लेके भाग गया सब्जी पर सावे ना करी तोहर कौन सा लो। ओ सब्जी ले लो सब्जी सब्जी ले लो ओ सब्जी ले लो कने गला हो ले ला फिर नहीं बो ले चाचा लेवा। हां लेवा लेवा चाची सब्जी सब्जी है बाबू बढ़िया वैरायटी में से ले लियो। देखा अभी खेत तूर के ले लियो देखा देखियो देखा फूलगोभी कैसे देता फूलगोभी एक नंबर लगा 30 रुपया आपके देती हो लगा कलवी हमर हां हमर ससुया सब्जी ले रहले ओही मिल के कल पैसे बड़ी हाई रेट रख ले बाबू। हाई रेट हां देखा था कितना चिकन चाकन कसकसाइल माल है पैसा हवा जी हमरा खानी का भाई जुटबे नहीं करे तोरा पैसा भेटा बाबू इसने इसने मरद मेहरारू के हाथ से कुटा हथी रुपया में दे बुढ़वा हमरा खानी खाए पर तो पैसे नहीं जुटे सब्जी। वाह चाची अब आइयो बड़की से लेके जा जल्दी आजा ले जा देतावा पैसा चाचा तो खाने से ला ना बाबू हम पैसा से ना देबो हम जाइए दारू पिए। ठीक है जाता लावा जे जल्दी ना के नहीं तोर घर ना रहना चाहिए चल पैसा। हां हां वाह बाबू दिल के हां बाबू दे कोई पैसा हां दिल का वा है अरे सब्जी रख दे जो पैसा दे दे तो दे लावा हियो आई कल वो कल तू सब्जी बेच रहा ना पढ़ा लिखा छोड़ देनी का जब पाल के कोजे करबे तू लाल हो जमा एक दिन कल सी बेचे जे मिलना ही और सब्जी बेचैलू तोरे चक्कर में। अब हम शादीशुदा वाला ना हो गेलिए तू बेकार सब्जी बेचावा। तू सब्जी के बात करे थे तोर चक्कर में पागल हो गेलिए कुछ दिन में देखे ना भीख मांगा बन हमारे नाम है कलुआ। ए वैसन कम ना करे कलू पूरा गांव समझ ले ला जी पैसवा लाना पैसवा तो ले 2-3 गो बैगन फिर ले। हां और ले करी का बैगन में ले ले हम कहीं गोल को देता। अरे बहन फलने के पता है जरे कुछ बतिया छै रे। ए सब्जी बेचती है हम। ए चाची देख तर पुतोहिया जरे बतिया था भाग बहन जो लगा साक करल कथुन भाग तेरी बहन चके। ए कहां भागल जाती है रुक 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 अभी कोचलो भैया कोचो लवा हमरा पकड़ लेला हम सब्जी बेचलियो कि 1 घंटा से तोरा सब्जी बेचा हवा चूचा बीती बाजी खड़ा रहा तू खा रहा है भैया बोला कुछ बैठो से देखी दोनों कान कालत बतियाई थे। हमर पुतोहिया के तनी बदनाम कर में बदनाम करे थिया पूछी नहीं रे से। ए कोनो की नहीं रा हम ना चिनीन खा तो तोर 20 रुपए में तो लेनी तो बैगन में कहां से लेनी ये सीधे दिल का थे। छोड़ दे ना छोड़ दिया ना छोड़ दे ना तोर घर का हमर घर है चिल्ला बीघा। 5 दिन के बाद हम सब्जी बेचूंगा, गलत काम न करूँ।